संगवारी हो, आज के हमर काम हो गए लगभग। हमन यहाँ से लेकर ये वाला दिखत नहीं, ये वाला भी सब चले होते हैं, तो ये मस्त आधा काम करे ना अब। जोहार संगवारी हो, राम राम। कैसे हो आप मन? स्वागत है आप मन के फिर से नए ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी हमन एकदम नहा खा के हो गए रेडी, काबर कि बाद में पानी वानी गिर जाथे, मौसम खराब रथे। और संगवारी हो, आज के भी मौसम एकदम खराबेच हवे, ए पार के मौसम ला आप मन ला दिखावत हव। अच्छा। संगवारी हो, आज भी मौसम खराबेच हे, देख सकत हो। अभी सुबह के 9 बजे तो 10 बज गए, फिर भी अभी तक मौसम खराब हे, ठीकेच नहीं होए हे एकदम। बदल बदल पूरा पानी, ऐसे लगत हे कि जेना मन भयंकर ही बारिश होही तैसे टाइप से। सूरज के नामो निशान नहीं है संगवारी हो ए पार। यही नहीं, अभी और सुनिए। संगवारी हो, मौसम जैसे भी रहे, लेकिन अपन ल अपन सरकारी ड्यूटी में जाए लगी। संगवारी हो, हमर ड्यूटी कोई छुट्टी नहीं रहे, मौसम जैसे भी रहे। तो अपन संगवारी हो, अपन के ड्यूटी है, अपन ला जाना है अपन खेत। तो संगवारी हो, कल भी गे रहेंव और आज भी जात हूँ मैं खेत। अपन ला थोड़ा बहुत काम रहे तो वहाँ जाके अपन ला थोड़ा थोड़ा करना पड़थे ना संगवारी हो। तभी मैं निकल चुके हूँ जाए बर खेत। तो चलो बने रहा ब्लॉग में, मिलथन हम लोग खेत में जाके बाद में। तब तक ले राम राम। आप मन देख ही सकते हो, हमन पहुँच गए खेत में अपन रापा कुदारी टंगिया फंगिया ल धर के। और ए पार मौसम तो का ही बोलत हे, एकदम खतरनाक, जैसे पानी ह गिरी दी संगवारी हो। तो संगवारी हो, चलथन हमन ह आहन बिगर चप्पल के, काबर कि खेत में का हे चिखला हवे, प्लस अरे, कहना क्या चाहते हो? चिखला बोले तो पानी गिरे हे, त माटी वाटी हो गए, त गोड़ हाथ ह बोले तो चप्पल ह गड़ जाएगा संगवारी हो, नहीं चले। त हमन भी खेत में पहुंच गए हन और दिखाथन आगे के नजारा ला। तो हमन अभी पहुंच गए हन जे जगह में अपन ला काम करना है और जे काम से आए हन। तो संगवारी हो, देखत हे ये वाला लकड़ी ऐसे पूरा ऊपर लाइन से बहुत सारा उधार ऊपर देख सकते हो। अच्छा, ठीक है, समझ गया। अपन ला लाइन से निकालत निकालत लेगना है संगवारी हो। अभी काय खेत सब साफ सफाई चतारा लागही न गा, तभी। Thank you, आपका ये उपकार जिंदगी भर याद रहेगा मुझे। यही काम में लगे हैं संगवारी हो। और चलो काम में लगथन, मिलथन आप मन ला थोड़ा देर में, तब तक ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, आज बहुत काम ह हो गया, देख सकते हो कितना सारा कचरा सकेल डरे ना पर के मेड़ ला भी चतारे हन, आप ला दिखावत हूँ। और ओकर के पूरा एहल करे हूँ। तभी काम कर कर के लागे पानी प्यास आए, बस घाम तो नहीं है, मौसम पूरा ढाके हवे, एकदम बारिश के मौसम है, लेकिन काम कर कर के प्यास लग गए, तभी मैं जाता हूँ पानी पिए ला। संगवारी हो, ये वाला यही दिखत होही, एला भी मैं ह सेकले हूँ, कुढ़ो हूँ, प्लस ये लाइन से चतारत रहे हूँ। और मम्मी है दे, मतलब ऐसे थोड़ा थोड़ा करत रही से, मैं वो हप्पर के पूरा ये करत रहे, साफ करत रहे। तो अभी पानी वानी पीथन, तब तक बने रहा ब्लॉग में। गला सुखा के मिलथन पानी पी के बाद में। तो संगवारी हो, अभी हमार पानी वानी पी के हो गए और हमन अब फिर से लगबो काम में। तो चलो चलथन भैया, अब लगथन काम में। पर देख सकते हो पूरा कर कितना सारा साफ करे के पूरा अभी कंटिन्यू रोज के खेत आए लागी संगवारी, तब जाके जल्दी जल्दी रखी, नहीं तभी गए रे बाबा। तो चलो। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? लो संगवारी, अपन ब्लॉग में मिलथन काम खत्म करे के बाद में। राम राम। तो संगवारी हो, आज के हमार काम हो गए लगभग। हमन यहाँ से लेकर ये वाला दिखत नहीं, ये ला भी सकेले वकेले पूरे ये मस्त का वहाँ दे वाला तक काम करे ना अब। घर जाए के टाइम हो गए संगवारी, अभी धूप ऐसे लगभग 1 बज गए है। पहले धूप नहीं रहिस, अभी थोड़ा देर पहले धूप आइस हे संगवारी हो। अब हमन सीधा चलथन घर और मम्मी निकल गए है, त मैं भी निकलता हूँ, आप लोग मिलथन सीधा घर में जाए के बाद में। तब तक के लिए जय जोहार, जय राम संगवारी हो। हम लोग लकड़ी धर के जाना पड़ही। हे भगवान। तो संगवारी हो, अभी मैं घर पहुँच गए हूँ और लकड़ी घलो बोह के लाहूँ, लकड़ी ओकर रख देहूँ। तो संगवारी हो, हमर दाई ह अभी कर बैठे, त बासी खाए दाई? खाना खाए? नहीं। नहीं खाओं कथे संगवारी हो। तो चलो, दाई ला घलो खाना देबो और बैठत हो तोर मम्मी मुँह हाटी में टेके। तो संगवारी हो, अभी मिलथन थोड़ा देर में। ये मन कैसे तब तक ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एकदम से टकाटक। अभी संगवारी हो, बोले तो बहुत शाम हो चुकी है, पार्क के नज़ारा है। बोले तो आज मौसम थोड़ा ठीक रहिस संगवारी हो, सुबह कन बस खराब रहिस हे और 1 बजे के बाद से धूप आहे तो एकदम कड़ाके की धूप रहिस हे एकदम। अभी मौसम एकदम टकाटक है। और यहाँ देख सकते हो हमार बंदा ये भी। अरे, टोपी लगा। ता ते अपन इंट्रोडक्शन दे जी, का नाम है तोर? चल, एक आध दिन दिही अपन इंट्रोडक्शन, अभी थोड़ा हमन काम करबो। तो संगवारी हो, हमन अभी जाबो पेरा बर, तब फिर आप मन मिलथन थोड़ा पेरा लाके बाद में, तब तक बने रहो ब्लॉग में। मैं बस्ती का हस्ती ब्रो, आ गए ले भाई लोग अभी गलती रो। मैंने बॉम्बे में मचाए गच्ची, कोई इधर फायर हो गई रे गलती ब्रो। मैं बस्ती का हस्ती ब्रो, अमीर मैं हो गया गरीब, रिप्रेजेंट करता मैं बस्ती। तो संगवारी हो, हमन अभी पेरा वेरा लाड़ रहे हैं, एकदम उधर थोड़ा मस्ती मारत रहे हैं, कूदा उदा करत रहे हैं पेरा में संगवारी एकदम। पूरा पेरा पेरा हो गया होगा, दिखत होही आप मन ला। अरे अरे, हमार भांचा, ये हमार कैमरामैन है, देख सकते हो संगवारी। और हमन थोड़ा कूदा मारत रहे हैं, तब फिर पेरा हो गया लाके अब। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन निकले समाप्त, मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।